तोखे फातिमा अता करे असा तोखे सही आखिरी बंदे नहीं कि गदीरी वेठा हो गदीरी मिजाज वेठा हो तवज्जो कंदा नाम मौला चाहे तो ए मोहम्मद मिठड़ा तोखे असा फातिमा अता कई हाने जेके मोहम्मद के ताना दीदा त मोहम्मद अब्तर मोहम्मद के औलाद ना है अल्लाह ऐलान कयो मोहम्मद मां तोखे फातिमा अता कई जेको बे औलाद तोखे चांदो वो पाण बे औलाद जेको तोखे बे औलाद चांदो मां अल्लाह एडो करीम उनके बे औलाद न कया तो मोहम्मद पांजो खालिक न थे तवज्जो ओके है इमाम अली नबी अलैहि सलाम का पूछा के मौला कुरान चयो तो मोहम्मद जो दुश्मन अब्तरा ही फलाणो फलाणे के छोकरो फलाणो फलाणे जो पुत्र फलाणो फलाणे जो पुत्र तवज्जो कंदा नाम मौला मां त तहां जो बानी आया तहां जो बच्चो आया तवज्जो जय मौला ही फलाणे के भी पुत्र फलाणे के भी पुत्र कुरान जे तो मोहम्मद जो दुश्मन की औलाद न थी दी इमाम फरमाए तो खबरदार अली है मोहम्मद जो दुश्मन के पांजी औलाद ना है छो ही औलादू होंदियो हिनन जो ने लेकिन होंदा असल के बेंजा पुत्र हे मशहूर हिनन जे नाले सा होंदा कह जाए तो जो है जेको सरकार मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो बोला सरवर कायनात जेको दुश्मन वो अब्तर अल्लाह जो मोहम्मद मां तो के फातिमा अता कई हाने अता उन के चेबो जेको हद का वधिक के दई मिसाल अगर के मजूर जा 300 रुपया थे सलवात पढ़ो मोहम्मद अगर के मजूर जा 300 रुपया थे ऐना मजूर के असा 300 जो इया है मजूर जी जज़ा साईं आसिफ शाह जी करे 300 को मथे ॾियूं त इहा जज़ा न अता है जॾहिं जज़ा मिली मजूर ये न चाहंदो साईं तुंहिंजा वॾा लख थोड़ा थिया कुर्ब थिया त तूं मूं ते एहसान करे छॾियो न जॾहिं 500 मिलंदो चवंदो वॾो एहसान करे छॾई मोहम्मद खे जॾहिं अल्लाह चयो फातिमा जज़ा न थई फातिमा अता थई कुरान मोहम्मद खे मिलियो मोहम्मद वेठो रहियो कुरान वठण बि मोहम्मद न कुरान मिलियो मोहम्मद खे मोहम्मद वेठो रहियो रोज़ो मिलियो मोहम्मद खे मोहम्मद वेठो रहियो जॾहिं अहकाम दीन मोहम्मद ते मिलिया मोहम्मद वेठो रहियो सैयदा मिली मोहम्मद पाण न मोहम्मद मेराज ते वयो मेराज ते अल्लाह चयसि महबूब जे फातिमा वठणी तई मेराज ते हलियो फातिमा जे वठणी तई त पोइ तूं मेराज ते आ सैयदा ये अहिड़ी कायनात जी मालिक आहे जेका चए थी पहिरियों मां न मुंहिंजे हुसैन खे रोइण वारा सैयदा के रोइण वारा तवज्जो कंदा नाम बोला बीबी उम्मुल मोमिनीन जनाब आयशा का रिवायत है जॾहिं मां जॾहिं वयम मां ॾिठम तवज्जो चई मां वयम मां ॾिठम सैयदा सिद्दीका ताहिरा बीबी हसनैन करीमैन जे लाइ ग़िज़ा पई तैयार करे लेकिन अजीब मंजर हो आड़ा हुई मरे पियो थां बाह में पियो लेकिन सैयदा हथन सां उन ग़िज़ा के घुमाए पई मां परेशान थी पुछा कयो नबी का पंहिंजे बाबा का पुछा कयो बाबा ही अजीब मंजर ॾिसी आई हां सैयदा ग़िज़ा भी पचाए थी हथन सां घुमाए पई थी सैयदा जे हथन के ताव नथो अचे बाबो त चतो बचड़ी ॿुधी छॾ मां इबादत करे काबे में मरी वञा मां न अली जहिड़ो न तूं फातिमा जहिड़ी न मां अली जहिड़ो न तूं फातिमा जहिड़ी आया नबी वठ तवज्जो आहे सलवात पढ़ो मोहम्मद तवज्जो आहे आया कायनात जे मौला वठ नबी अंबिया वठ अल्लाह जा नबी इहो ॿुधायो त सही असां सैयदा जे घर वियासीं अजीब मंज़र हो थां बाहिते हो सैयदा ग़िज़ा के हथन सां पई घुमाए सैयदा जे हथन के ताव न आयो कायनात जो मुश्किल कुशा जो भाव मोहम्मद मुस्तफा सरदार अंबिया इमाम अंबिया चए तो खबरदार आए बीबी ये फातिमा है फातिमा तवज्जो है जाना चए तो नबी अंबिया फरमाए तो ये फातिमा है तू फातिमा जहिड़ी ना
हथ के ताव ईंदो ये फातिमा है अगर कोई हिन सां मोहब्बत कंदो उन ते भी हितो जी बाहि हराम तवज्जो है शाबाश ये सैयदा है सैयदा ते ये सैयदा है लेकिन सैयदा सां को मोहब्बत करे उन सैयदा जे मोहब्बत दी बाहि हरामा के बंदे ने जो इमाम मोहम्मद बाकिर अलैहिस्सलाम तवज्जो करना मुझे पास इमाम मोहम्मद बाकिर अलैहिस्सलाम के बंदे ने जो त इमाम अलैहिस्सलाम तस्बीह फातिमा ता पढ़न मां पूछो मास मौला कायनात मुसीबत दिया कायनात का मुश्किल अचे थी तमा जे सदके में घुरना हो वो मुश्किल हटी वे दिया तमा भी पाजी दादी जो विरद कयो था जेके सैयदा जी अजमत समझो था जेके जिक्र फातिमा बुधन था खुश था खुदा उनन के अन्या खुश करे जेके जलन दा खुदा उनन के अन्या जलाए अजमत सैयदा बुधान लगो हां तवज्जो इमाम मोहम्मद बाकिर अलैहिस्सलाम सैयदा की तस्बीह करे बंदे पूछा गई मौला तहां तस्बीह कयो इमाम जन फरमांदा कायनात ते परेशानी इंदिया असा जे सदके डरी वेंदिया असा ते मुसीबत इंदिया दादी ज़हरा जे सुभान अल्लाह असा जे सदके कायनात की परेशानी है असा जी परेशानी दादी ज़हरा जे सदके थरी वे तो जाए अल्लाह सलाम करो मोहम्मद अल्लाहुम्मा सल्ली मां अर्ज कयो त जेको हिनन जे दरवाजे ते झुकंदो सो सलमान ऐं हिते मौला जा मदाफ़ान काबिल एतिराम मौला जा आज़ादार वेठा आहिनि ही जेके घर छॾे आया आहिनि घाट छॾे आया आहिनि हिननि जेको मक़ाम को घटि आहे कामिलो ज़रात वारा लिखंदा जॾहिं हुसैन जो आज़ादार फ़ानी जहान छॾे थो वञे अल्लाह आस पास 40 क़ब्रनि तो अज़ाब हटाए थो छॾे क़ब्रनि वारा पुछा था करनि मालिक छा पोयनि जो को अजर सवाब आहे और क़ब्रनि वारनि पुछो मालिक पोयनि को सवाब मोकिलियो अल्लाह जी आवाज़ ते चए पोयनि जो सवाब न आहे हुसैन जे आज़ादार जी बरकत आहे हे हुसैन जो आज़ादार दफन थियो अल्लाह आस पास कब्रन तो अज़ाब हटाए सैयदा ओ हुन जी अता ऐं जेको पाक साईं जे दरवाजे ते झुकंदो आहे न उनखे रंग लॻंदा आहिनि पोइ उहे न ॾिसंदा आहिनि त ही शेख आहे ही सूरो आहे हू मेमोन आहे हू फलाणो फलाणो न हू चवंदा आहिनि मुंहिंजे बचड़े खे रोइण वारो तवज्जो है वो चवंदा मुझे हुसैन खे रोइण वारो आहे मुझे हुसैन जो मातमदार आहे तवज्जो कंदा दुनिया असा के मारे परेशान असा मरी करे भी मुतमईन आहियूं ज़मानो असा के मारण जे लाइ मारे थो ऐं चवनि था ही अजीब क़ौम आहे जेतिरो मारियूं था ओतिरा वधनि जेतिरा मारियूं था ओतिरा वधनि था हिननि खे ख़बर न आहे ही कम रहमान जो हुन चयो हुसैन मूंखे यादि कर मां तोखे हुसैन अहिड़ो यादि कयो जो नौके नेज़ा ते क़ुरान पढ़ी हाणे अल्लाह जो वारो हो हुसैन खे यादि हुसैन खे यादि तूं ऐं असां को कराए मालूम थियो जेको असां कमु कयूं था बिदत न सुन्नत रहमानी इहे न आख़िरी बंदा जेके रहिजी विया गदीरी बणिजी ऐं जेकॾहिं कंहिं माण्हू जो खून थी वञे को माण्हू मरी वञे उन जा वारिस घर वेठा मुसल्ले ते इबादत करनि रोइनि पिचनि क़ुरान पढ़नि खून ज़ाहिर न थींदो साईं खून ज़ाहिर न थींदो खून ज़ाहिर तॾहिं थींदो जॾहिं चौकनि ते तवज्जो आहे न रोड ते जॾहिं ईंदा पुछंदा बाबा ही केरु हो चई फलाणे जो पुटु हो कंहिं मारियो फलाणे जो पुटु छो मारी चई फलाणे जे करे चई छा जे करे बाबा फलाणे जो पुटु हो फलाणे खे फलाणे मोकिलियो फलाणे खे फलाणो तवज्जो कजो ज़मानो यज़ीद खे छॾाए ई न करे तवज्जो आहे अल्लाह चुप थी विया तवज्जो हाणे जॾहिं बि इमाम हुसैन जा आज़ादार ईंदा रोडनि ते ईंदा हुसैन खे रोइण वारा ईंदा या हुसैन कंदा हर ग़ैरत वारो पुछंदो केरु हो हुसैन नबी जो नवासो ज़हरा जो बचड़ो अली जो लाल कंहिं क़त्ल कयो यज़ीद कंहिंजो पुटु फलाणे ओ भाई हुसैन जा कातिल 2 मिंटनि में ज़ाहिर थी वेंदा तू भी गॾु थी मां भी गॾु थिया मिली करे हुसैन जे कातिलनि ते लानत था कयूं जंहिंजा मुंहुं फिरी वञनि समझ जा हुसैन जा कातिल तवज्जो है
ज़माने जा एतराज़ अली वारन ते खुटंदा ही न तवजो आहे ज़माने जा एतराज़ अली वारन ते खुटंदा ही न ही भी न कर ही भी न कर ही भी न कर ही भी न कर तवजो ही भी न कर हाने आज़ान दे लाइ खलीफा बिला फसल जो है आज़ान न चो या दहशतगर्दी तवज्जो कंदा नामे मौला इन जिक्र जो कसम जुमलो एक पासे मजलिस एक पासे मां बुजुर्ग ने टाइम दा तवज्जो कंदा चाहिए आज़ान में अली नो वलील्लाह जी जेका सदा थी अचे या दहशतगर्दी मां चाह तो असा या दहशतगर्दी न था क्यों दहशतगर्दी जेका 1400 साल अग में दहशतगर्दी थी उन जो एहतजाज था आम मानू के बारगाह में उन रहमान दी बारगाह में तवज्जो है जाने बाबा जेको भी दरवाजे बतूल ते झुकंदो उन के रंग लगंदा जेको दरवाजे ते झुकंदो को जन्नत खपाइंदो जेको दरवाजे बतूल ते झुकंदो जन्नत खपाइंदो जेको झुकंदो सलमान बनबो तवज्जो ऐ सलमान एड़ो जो हसनैन करीमैन जनाब सैयदा चाचा पैसे जेको दरवाजे ते झुकंदो आ उन जो मकान एतिरो बुलंद तवज्जो आई माण्हू गॾिया नबी लंबिया अल्लाह जे नबी तव्हां चवंदा हो अहल बैत जी ताज़ीम कयो ताज़ीम त कयो पर सैयदा जे दरवाजे जी ताज़ीम की तवज्जो आखिरी वंदे ताईं सैयदा जे दरवाजे जी ताज़ीम की कयो नबी लंबिया ने फरमाइन था अचो सलमान का पूछो वनो सलमान दे सलमान वटा सलमान नबी दौड़े मोकिलिया ॿुधाए चौखट बतूल जी ताज़ीम कीअं कयो सलमान चयो अचो तव्हांखे ॾसिया बतूल जे दरवाजे जी ताज़ीम कीअं कबी आहे सलमान साहिब ईमान चौखट बतूल ते अची अमामे खे उछले ॾाढ़ी सां बुहारी ॾेई करे चयो ॾिसो ॾिसो तवज्जो ॾिसो ॾिसो मां सलमान थी ज़हरा साईं जे दरवाजे जी ताज़ीम हीअं कंदो हा सलमान जॾहिं बि रात जी अंधारी में जॾहिं बि मस्जिद मदीने की गली में गुजरे हा न मदीने की गली में गुजरे हा सलमान की दाढ़ी चोरी के चंद्र वांगुर चमके हा पुछण वाले पुछ सलमान बुधाए तुझी दाढ़ी चोरी के चंद्र वांगुर छो थी चमके सलमान चए तो मां ॿियो कुछ न कंदो आ दाढ़ी चौखट बतूल समझ कर सैयदा के दरवाजे से दाढ़ी बस कंदो हा ऐ औरत चवन था असा के दाढ़ी ज़हरा जे रुखे पासे जो वास्ते नड़ी ना इमाम रिज़ा अलैहिस्सलातु वस्सलाम पटिकड़ा बंदा वया गुनाहगार हो न वास्तो जनो से बोला मुझे सब गुनाह माफ कर तुके वास्तो थई डाडी ज़हरा जे भगल पासे इमाम अलैहिस्सलाम रिवायत जा जुमला है इमाम अलैहिस्सलाम मसनत लही आया इमाम जब फरमान था ओ बंदे खुदा असा की डाडी जे पासे जो वास्तो नहीं तो के केड़ी खबर गाड़ी ने पासे भक्यो कियो आखिर को अल्लाह खुदा के बेगम ने नरवा रही है अजादार के मंजूर की करबला साईं फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा रोई करे चवी बाबा तोखा बाद सैयदा ते बड़ी तकलीफ आई बाबा के चिट्ठन दीहन ते पवन हा कारी रात में तब्दील थी वनन हा अजादार ने मजलूम करबला सैयदा रोई भी पंजे बाबा के हुई वो जालिम चंदा अली के या अली सैयदा के चो दिए जो रोए रात जो रोए अली चंदो रोए तो पंजे बाबा के दी तहां जो चाहे अजादार मां चंदो हां अजादार ने मजलूम करबला मां चंदो साईं तू खुश नसीब तो सा गड अली जेड़ो इमाम होयो अली जेड़ो अमीर इमाम होयो मां कुर्बान वना करबला जे हुसैन जी उन साईं सकीना था ओ जेका रोए पई कदे शमर चमाटू पे हणे कदे खाली चमाटू पे हणे रोई चे भई मुझे अलिमन वारा चाचा अजरकुम अल्लाह आजादारो या साईं कुछ कदी सजाद इमाम का बरेवाज बुदो मिंबर काबिल एहतराम के आजादारो साईं सकीना पुछदी जने सुबह थी न ओ सजाद भा सजाद बुधाई पखी काने था वनन अजरकुम अल्लाह सजाद ही पखी काने था वनन आजादारा ने मजलूम करबला मौला जी आवाज अचे हा भेड़ ही पखी दाने पानी जे लथा वनन हाने जने शाम थे हा पुछे हा सजाद भाई हाने पखी काने था वनन आजादारा ने मजलूम करबला इमाम छे हा भेड़ वतन दे था वनन रोण वारो बीबी रोई करे चए हा सजाद मुखे बुधाए असांजो भी वतन आहे वतन कदे हलदासे अदाकारा ने मजलूम करबला ओ वतन जो नालो जने
चे तो भेड़ मुंहिंजा लहंदा तुंहिंजा न लहंदा रोइण वारो जॾहिं सादात जी क़ैद रिहा थी अज़ादारो सॼो काफ़िलो पहुतो बीबी सकीना जी क़बर ते माफ़ी ॾिजो ॿ जुमला ॿुधजो अज़ादारा ने मज़लूम करबला जॾहिं सभु पहुता न सभिनी बीबियुनि वेण कया बीबी रबाब वेण में कया मौला सज्जाद भेड़ जी मज़ार ते चुप बीठो अज़ादारो बीबी ज़ैनब पुछा थी करे ओ मुंहिंजा महारी बचड़ा भेड़ जी क़बर ते चुप छो बीठो इमाम जी आवाज़ थी अचे अम्मा हिन भेड़ जूं मिठड़ियूं मिठड़ियूं ॿोलियूं पयूं रवारनि सज्जाद कहिड़ियूं ॿोलियूं रोइण वारो इमाम अलैहिस्सलाम फरमाए थो अम्मा जॾहिं शाम में शाम थिए पई भेड़